ये एप्पल आ गइल बा मकर संक्रांति। तुम्हार बाबूजी तोहके कुछ ला के खरीद के देलेस बा की ना, जैसे कि खाजा, बादाम, बादाम पट्टी, तिलकुट, चूड़ा। का बताई बे साला, हमार बाबूजी कल नहीं है। कोरोना के कारण सारा काम धाम ठप बा। और का कहीं एको रुपया ना रहे के कारण हम लोग का इस बार दही चूड़ा अच्छी ना बीती हैं। का बताएं संतरा भाई, का बताई एप्पल भाई, हम तोहरा मदद ना कर पाई काहे कि हमरे पास भी पैसा ना बा। कोरोना के कारण हाल बहुत बुरा बा। हमारे पास 1-2 रुपया बा, वही हम खाजा लाकर 1-2 ठो खा लेब और मनाई मकर संक्रांति। और तू बतावा अनानस भाई, तोहार का हाल चाल बा इस कोरोना में? का बताए बे, हमको ऊपर से गिरल बानी। हम भी तो यही दुनिया के बानी। तू लोग कोरोना से लड़त बा तो का हम ना लड़त बानी? हमरो हाल तो तू लोग से भी ज्यादा खराब बा। इस बार तो लड्डू भी ना लावा पाई कहे कि हमरे पास तो 1 रुपया भी ना बा। और तिलकुट का तो भाव इतना बढ़ल बा का बोली, ओकरे बारे सोचे भी बहुत भार पड़ेला। चल ठीक बा, जितना बा उसी में मना ले मकर संक्रांति। और सबको हमरे तरफ से हैप्पी मकर संक्रांति।